छगू ला स्कुलय् ब्वनाबलय् चाहिँ नि पञ्चायतया झीसं क्लास कायेमाः नि, हला। पञ्चायतया क्लास कायेमाः। स्कुलय् चाहिँ नि 7-8 क्लासपाखें पञ्चायत क्लास ब्वंबलय् छगू ला एकदम व क्लासय् झन्झट थें, अनावश्यक थें, हला। छगू ला चाहिँ नि छगू विषयवस्तु मथू चिज व असिं याइबलय्। अले आखः, पञ्चायत आखः ब्वंकीम्हस्यां हे उ सब्जेक्ट मयाः। मखु ला, उकिं झ्याःने थ्व छुं मिले मजू जि धयागु। अबलय् ला चाहिँ नि अब प्रेस स्वतन्त्रता मरु, मखु ला, प्रजातन्त्रया लागि 7 सालया खँ स्यू, मखु ला, कांग्रेसया व खँ स्यू, मतलब चुनाव जूगु खँ स्यू, दक्वं स्यू, तर चाहिँ नि व छाय् चाहिँ नि हटे जू धयागु मस्यू। व प्रोपागान्डा चाहिँ नि छु पञ्चायत प्रोपागान्डा जक दयाच्वं। तर पञ्चायत ब्वंकीम्ह चाहिँ नि जिमि गुरु खः, व वय्कलं तुं हे चाहिँ नि व उइत चाहिँ नि ब्वंकेमाल जक ब्वंकू थें व गु मेसेज बिल। अय्जुयाः नं छुं, छु चाहिँ नि समथिङ थुं खास मिले मजू जि धयागु हिसाबय् व टाइमय् तुं जूगु का। लिपा चाहिँ नि छेँय् वयेबलय् अले चाहिँ नि कलेज वना, त्रिचन्द्र कलेजय् कमर्स कया। अले छेँय् न्यनेगु का, छु खः थ्व? अबलय् चाहिँ नि हाकनं चाहिँ नि थ्व प्रतिबन्धित कांग्रेसया चाहिँ नि कार्यकर्तात, जस्तै पांगायाम्ह पति हरकृष्ण दाइ, मखु ला, वय्कःपिं, अले झी बागबजारय् विभिन्न थासय् दुपिं गु खः चाहिँ नि दाइपिं धायेमाल का, थःसिबें सिनियरपिन्त। वय्कःपिन्सं सम्पर्क तः वइ, हरेक जुइ। अले फाटफुट चाहिँ नि व अखबारय् ब्वनी स्वये, अले भचा अले इन्ट्रेस्ट चाहिँ नि दय् का। अले 30-33 सालपाखे चाहिँ नि त्यो राष्ट्रिय मेलमिलापया सन्दर्भय् चाहिँ नि बिपी, गणेशमानजीपिं दक्व ल्याहां वंबलय् अले बढी हे असिं जुल। अले व टाइमय् जिं चाहिँ नि खास धाःसा जिं एक वर्ष पत्रकारिता नं ब्वनागु दु का। मतलब आरआरए पत्रकारिताया चाहिँ नि फर्स्ट क्लासय्, फर्स्ट ब्याचय् जिं नं वनागु। एक वर्ष जक ब्वना। अले जिं व टाइमय् थ्व पत्रकारितां चाहिँ नि अपाय्सकं खेँ थुइ थें मच्वं का। छुं नवाये मरु, छुं याये मरु, छु छु असिं जि धयागु हिसाबं। अले बिस्तार बिस्तारं गु खः गणेशमानजीपिनि असिं जुल। अले जिं उकिया विषय वय्कःपिं थन नेपालय् झाःबलय् गय् पब्लिक रेस्पोन्स जुल, हरेक जुल। व जिं चाहिँ नि व जिमि दाजुया उयो मेपिं उयो ससःबुपिं दक्वं गु अमेरिकाय् खः वय्कःपिं। अले जिं चाहिँ नि छगू न्युज थें दय्काः छ्वये यानागु का। अन्त छु जुयाच्वन धकाः। वय्कःपिं चाहिँ नि विशेष यानाः गणेशमानजी व वय्कःपिं परिवारलिसे जिमि बाज्याया टाइमय् निसेंया सम्बन्ध खनिसा। अले 7 सालया चाहिँ नि गु खः क्रान्ति उबलय् जिमि अबु नं चाहिँ नि जेलय् वंगु खनिसा, जिं सिया मस्यू। लिपा खँ न्यंलिसे जक व सिया वल। अले बिस्तार बिस्तारै अले चाहिँ नि झी पिएल सिंह, प्रकाशमान सिंह व प्रदीपमान सिंह ला पासापिं हे जुल। तर वय्कःपिं अलावा हे पिएल दाइलिसे सम्पर्क वल। पिएल दाइया चाहिँ नि गु क्यारिस्मेटिक चाहिँ नि व पर्सनालिटी चाहिँ नि एकदम अट्र्याक्ट यात। वय्कःया फिलोसफी होला, एकदम अट्र्याक्ट यात। अले बिस्तारै बिस्तारै चाहिँ नि अब खास चाहिँ गणेशमानजीया असिं वय्कःया योगदान खः, वय्कःया संघर्ष उकिं अट्र्याक्ट जुया वं। अले छु धाःसा मनूत छाय् चाहिँ थ्व थःगु छगू सिद्धान्त लागि थ्व चाहिँ नि ज्यानय् पाना जुइ धयागु नं खँ नं व अट्र्याक्ट जुजुं वन। अले अय् जुजुं वया चाहिँ नि अब कांग्रेसय् आबद्ध जुल। अथे 32-33 साल। अबलय् ला चाहिँ नि खास प्रतिबन्धित जुल। जिमित मेम्बरसिप अनुसार छुं हे मब्यू। खालि एक्टिभिटिज जक। मिटिङ माइटिङ जुइ, गोप्य रूपं जुइ, अय् जक। लिपा वया चाहिँ नि खास चाहिँ नि अफिसियली 46 साल धुंकाः। 36 सालया चाहिँ नि गु जनमत टाइमय् नं जिमि कांग्रेसया बहुदल प्रति हे जिमि सना। 42यु चाहिँ नि गु सत्याग्रहलय् पीएच दाइ व द चाहिँ नि झी चाक्सीपानी गणेशमानज्यू छेँनं पिहां वंबलय् जिमित ज्वन। ज्वनासां चाहिँ नि पीएच दाइनं उहाँ चाहिँ मेरो घरमा अचार पुर्‍याउन आएको धकाः धाल। यो मेरो यो साँचो म घरमा पुर्‍याउँछु है धकाः धयादिल। अय्‌जुयाः जिमि निम्हं चाहिँ नि जेलय् मलाःगु का। हला। तर अबलय् नं जिमिसं चाहिँ नि व चान्हय् चान्हय् व पोस्टर चिकियु अय् यानाः सना का। तर अफिसियल्ली चाहिँ नि गु खः चाहिँ नि प्रतिबन्धित चाहिँ नि अवस्था हटे जुइवं तुं, अले इकाइ इकाइलय् असिं जुल, अले अयु चुनावय् चाहिँ नि क्रियाशील सदस्यतय् लागि अन तुं फाइट याना, अन तुं इन्भल्भ जू। जिं नं अबलय् चाहिँ नि खास जुइ हे धकाः धयागु मखु, मखु छ जुइ हे माः धाःगुलिं नं चाहिँ नि उकी वनागु। नत्र खास पोलिटिक्सय् इन्ट्रेस्ट दु, पोलिटिक्स मार्फत तुं झी विकास निर्माण दक्वं जुइ धयागु हे कन्सेप्ट ला दु। तर थः तुं अब जिं चाहिँ नि जिस्वं सिनियरत दु, अले जिं आत्मा यानागु। चिकित्सालयया चाहिँ नि इतिहास धाःसा नेपालया प्रजातन्त्रलिसे संघर्ष, 7 सालयागु संघर्ष खः, वलिसे जोडे जू। चिकित्सालय स्थापना जूगु ला 13 सालय् खः। 13 सालय् खः। त्यो 7 साल धुंकाः चाहिँ नि गु खः, असन्तुष्ट झी रानात अमिसं चाहिँ खुकुरी दल खडा यानाः मनूतय्त आतंक यायेगु सुरु यात नि, 7 साल धुंकाः, भिजिलान्टे टाइप। मखु ला, झीगु 46 सालबाट नं अथे जूगु दु। व सन्दर्भय् चाहिँ नि थ्व खुकुरी दलं आतंक याःगु त चिजत चाहिँ नि थुइत सामना यायेत विभिन्न थासय् शान्ति सुरक्षा संघ धकाः खडा याःगु दु। थन नं चाहिँ छत्रपाटी शान्ति सुरक्षा संघ धयागु खडा यात। अले उ लिपा भतिचा चाहिँ नि राजनीतिक अवस्था गु खः चाहिँ नि आतंकिक अवस्था भचा सामसुम जुइ व 13 सालय् चाहिँ नि स्वास्थ्य केन्द्र माः, कम से कम फर्स्ट एड सेन्टर माः धयागु कन्सेप्ट जूगु का। व नं गय् जुयाः जूगु धाःसा छम्ह मनू चाहिँ नि झी इन्द्रायणी, विष्णुपति इन्द्रायणी चाहिँ नि दयाः जूबलय् हि भ्वभ्व वः। एकदमै हि भ्वभ्व वः। अले गन यंके, गन यंके जुल। अब वीर अस्पताल हे छगू खः। तर व मनूयात सायद अबलय् झी चिकित्सालयया संस्थापक अध्यक्ष का, लिपा संस्थापक अध्यक्ष जुयादिल। वय्कः झी थन क्षेत्रपाटी भवानी मेडिकल स्टोर धकाः बद्रीमान माली, वय्कः चाहिँ नि कम्पाउन्डर। वय्कःयाथाय् पसलय् वनाः व दक्वं चाहिँ नि व वासः यात। अले मनूतय्सं चाहिँ छु बिल कि छगू सामान्य थें जुल कि ला थन गन वने थाय् मरु धकाः चाहिँ नि व गु खः शान्ति सुरक्षा संघ। सुरु सुरुइ ला अमिसं चाहिँ प्रजातन्त्र वःगु दु, हिति तयेमाल ला, पब्लिक हिति तयेमाल ला, सडक बत्ती मत तयेमाल ला, अयुलि इन्भल्भ जुल, मखु ला। अले चाहिँ नि छिमेकी छिमेकी चाहिँ नि त्यो लफखफु नं उनसं चाहिँ धाः तयाः चाहिँ नि मिले यायेगु, मेलमिलाप यायेगु, अयु चाहिँ नि ज्या इन्भल्भ जू। अले थ्व गु खः चाहिँ नि मनू चाहिँ नि लुफिं चाहिँ नि, छु हाना धाइ कि छु धाइ? लुफिं गन ठक्कर नयेव हि वइ नि। व जूबलय् नं छगू चिकिचाधंगु क्राइसिस हे जुयाः नं मखु, आः झीसं ला चाहिँ नि छगू फर्स्ट एड सेन्टर खुले यायेमाः धकाः चाहिँ नि अबलय् वय्कःपिन्सं खल्ति खाल्ति छामछुम यानाः चाहिँ नि झिर्कापाय्म्ह जम्मा यानादिल। अले व झिर्कापाय्म्ह जम्मा याये धुंकाः छथाय् थाय् ला याये माल, थाय् ला मरु धकाः चाहिँ नि आः गु खः चाहिँ नि चिकित्सालय न्ह्यःनेपट्टि व पिकक रेस्टुरेन्ट दु। अले व छेँ थुवाः चाहिँ नि माणिकमान स्थापित। वय्कःयाथाय् सम्पर्क तयादिल, वय्कः जिं का थ्व बांलाःगु ज्या खः धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ नि थःगु पसः 4 महिना लागि व पसलय् चाहिँ नि चिकित्सालय स्थापना जुल। अले अनं वनाः अले बाल विकास स्कुल बाल विकास स्कुलय् अन चाहिँ नि सञ्चालन यात। तर छगू चिकिचाधंगु क्लिनिकय्, मतलब प्राथमिक उपचार केन्द्र छाय् मजुइमा, व थाय्, थःगु थाय् मदया थुखें उखें, थुखें उखें सरह जुयाच्वंगु थाय्‌यात चाहिँ नि आः गु खः चाहिँ नि थ्व गु चिकित्सालय दु, व थाय् चाहिँ नि व टाइमय् जुजुं, सायद त्रिभुवनं चाहिँ नि छम्ह अन हे त्वाःबाःया मनूयात छगू बकस बीच्वंगु खनिसा। व सी व अबलय्‌पिं गु खः चाहिँ नि संस्थापकत धायेमाल का। व संस्थापक दुजःपिं वय्‌कःपिन्सं चाहिँ नि छम्ह ला झी माओ बद्री जुल। अले छम्ह चाहिँ बद्रीमान माली, मला, मतलब क्षेत्रपाटी शान्ति सुरक्षा संघयाम्ह चाहिँ नि अध्यक्ष। वय्‌कःपिन्सं मेपिं मिले ज्यानाः, त्वाःबाःयापिं मिले ज्यानाः व थाय् कब्जा यात। मला, थ्व माल, थ्व चाहिँ नि थाय् व्यक्तिगत बी मजिल धकाः। अले वय्‌कः स्वयं नं चाहिँ नि व चाहिँ नि व शान्ति सुरक्षा संघया चाहिँ नि दुजः खः। अले सुरुइ ला चाहिँ नि व जेलय् नं यंकल। झी बद्रीमान माली, माओ बद्री थम्हं जेलय् यंकल। अले यंकूबलय् चाहिँ नि अले मनूत वनाः झी गणेशमान सिंह, वय्‌कः अबलय् मन्त्री। अले वय्‌कःयाथाय् वनाः का थथे थथे जुल। मनूत त्वःते माल धकाः धाःबलय् वय्‌कलं ग्वाहालि यानादिल, जेलं मुक्त जुल। अले व तत्कालीन नगरपालिका अबलय् प्रमुख चाहिँ नि प्रयागराज सिंह, सचिव ध्रुवराज श्रेष्ठ। वय्‌कःपिन्त धयाकं थ्व छगू चिकित्सालययात बीमाल धकाः वय्‌कलं धयादिल। अले वय्‌कःपिन्सं नं का बांलाःगु चिज खः। आः दक्वं छगू डेमोक्रेटिक चाहिँ नि व भावना चाहिँ नि जागरण जूगु टाइमय् का बांलाः खः धकाः चाहिँ नि बिल। अले गु सुनां चाहिँ नि व जुजुं बकस कायेच्वंगु वन, ए, थ्व चाहिँ नि थ्व बांलाःगु चिज खः, थ्व दन मेल। वय्‌कलं स्वीकृति जुल। अले एकदमै चाहिँ नि छगू भवन दय्‌केगु चाहिँ वातावरण बने जुल। अले गणेशमानजीं तुं छ्व, अबलय् नकतिनि नकतिनि अमेरिकां छ्वयागु छ्व। व छ्व का, थ्व छ्व म्यू, अले भचा ध्यबा जिं नं तयाबी सरकारपाखें धकाः धयाः 12-13 हजार गुलि खः, उलि तल। अले मेगु चाहिँ नि छ्व मिल। अले मेगु जनसहभागितापाखें नं, उकी मध्ये जिमि बाज्या, जिमि बाज्या अबलय् चाहिँ नि कोषाध्यक्ष थें का। अले दक्वं मिले जुयाः चाहिँ नि एक तले सातवटा, न्हय्‌गू कोठा दुगुपति चाहिँ नि छगू भवन तयार जुल का। अले लिपा चाहिँ नि पहिला ला एकदम चाहिँ नि बांलाः नं वन। तर छु धाःसा लिपा चाहिँ नि संस्थापकत चाहिँ थः उमेरं ढल्के जूवंलिसे एक्टिभिटी नं कम जुयाः वनी। अले व जू अवस्था चाहिँ नि व अस्पतालया अवस्था नं छगू एकदम नांजाःगु धुंकूगु खः। हला। अय्‌सां चाहिँ नि वं चाहिँ नि समयानुकूल त्यो चेन्ज याये मफुत, परिवर्तन मजुल। अले जि अबलय्, जि पहिला चाहिँ गोदावरी अलुम्नाइ एसोसिएसन, अन चाहिँ उपाध्यक्ष, 3 वर्ष लगातार उपाध्यक्ष जुया। आः व ला सम्पन्न परिवारपिनिगु खः, जि थःगु हे त्वालय् सनेमाल, छुं यायेमाः धकाः चाहिँ नि अले व चिकित्सालयय् इन्भल्भ जू। संस्थापकपिन्त चाहिँ नि आः मेम्बरसिप ड्राइभ यायेमाल। अले सुं दुजःत हे मरु, कार्य समिति दु, तर दुजः मरु। मखु ला। अय्‌जूगुलिं चाहिँ नि व व्यवस्था यायेमाल, विधान दय्‌केमाल धकाः छगू किसिमं चाहिँ नि अले अबलय् चाहिँ पासापिन्त दक्वसिनं चाहिँ ग्वाहालि कयाः, पत्रपत्रिका नं बियाः, प्याम्फलेटिङ यानाः, हरेक यानाः छगू किसिमं दबाब थें बियाः, अले चाहिँ नि अले वय्‌कःपिन्त सहमति जुल, खः यायेमाः धकाः चाहिँ नि, अले मेम्बर्स दय्‌केगुलिइ लगे जुयाः यानाः चाहिँ नि, अले विधान नं दय्‌काः पहिला विधान दय्‌केगु चाहिँ नि समिति, जि चाहिँ नि सदस्य सचिव। अले विधान जुइ व विधान चाहिँ नि कार्य समिति पास यात। पास यानाः व चाहिँ नि अले उ खः मेम्बर्स दय्‌केगु, सदस्य दुजःतपिं दय्‌केगु। दुजःत दय्केगु आह्वान यानाः अले छगू साधारण सभा थें खडा जुल नि। अले चुनाव जुल। चुनाव जुइव जि चाहिँ नि उकी महासचिव पदय् दना। अले जि इन्भल्भ जुया वंगु का। 4.5, खास 4 वर्षको कार्यकाल खः। तर व चाहिँ नि व आर्थिक वर्ष मिले मजूनि, व जिमिसं मिले यानागु दु का। अय्‌जुयाः भचा अथें जूगु दु। जिगु इन्भल्भमेन्ट चाहिँ नि सायद 33 वर्ष दइ का। लगभग 33 वर्ष। उइ न्ह्यः इन्फर्मली जूगु दु, फर्मली चाहिँ नि छगू चुनाव मार्फत व हिसाबं 33 वर्ष, नत्र ला व मेगु नं दु का, व चिज विधान मस्यौदा समिति च्वनागु हरेक यानागु ला मेगु चिज का। अब व गय् जुयाः जू धाःसा, जिगु कन्सेप्ट छु धाःसा, थ्व ला छगू सामुदायिक चाहिँ नि अस्पताल, आः अस्पताल धायेगु, मतलब क्लिनिक या धाइ, चिकित्सालय। व सामुदायिक चिकित्सालय धयागु समुदायत चाहिँ नि चिकित्सालय जूगुलिं अब बिरामी बिरामी जुइ, अबलय् चाहिँ नि अन वासः याः वनेमाली, तापाक वनेमाली मखु। अनं तुं चाहिँ नि बेसिक चाहिँ नि गु खः चाहिँ नि स्वास्थ्य सेवात अनं तुं हे प्राप्त जुइ धइगु कन्सेप्ट हे असिं जुल। अब द छु लगे जू धाःसा, थ्व भुखाबुइ कन्सेप्ट। नेपालया इतिहासय् 70 निसें 100 वर्षया चाहिँ नि असिं अन्तर्गत चाहिँ नि ततःधंगु भुखा वःगु दु। थ्व इतिहासं बियाच्वंगु। अले जिं छु द चाहिँ नि असिं जू, चाहिँ नि भुखाबुइ धइगु थः आफै ग्याःपति। 18 सालया भुखा वःबलय् नं चापसं अनुभव यानागु। अनुभव यानागु छु चाःगु मखु, व जा बुइ जाने धकाः चिकुलां चाहिँ नि भुतुलिइ च्वंम्हय्‌सित जिमि मां नं जुरुक्क उठे चाहिँ नि ल्ह्वनाः चाहिँ नि क्वय् यंकू। मला, अले भुखा वः, अले चाहिँ नि थन जिमि स्टोर दु, स्टोरय् दुने जिमि द्यनागु। मला, व अनुभव। अले व चाहिँ नि छु भुखाबुइ, भुखाबुइ धयागु खः चाहिँ नि असिं जुल, पत्रपत्रिका हरेक ब्वनाबलय्। अले द छु ले धाःसा थ्व ला सामुदायिक खः। मतलब मेगु चाहिँ नि नर्मल चाहिँ नि समय, मतलब बलय् चाहिँ नि मनूतय्‌त न्ह्याथाय् नं वनी। थौं चिकित्सालय मवःसा वीरहस्तलय् वनी या न्ह्याथाय् नं वनी। तर भुखाबुइ न्हूंकाः गन वनी सा? ल। छेँ छेँ दुने लँ हे दइ मखु, हरेक जि। अय्‌जूगुलिं व अवस्था एकदम चाहिँ नि थ्व आपतकालीन अवस्था, थ्व सामुदायिक संघ संस्थां चाहिँ नि समुदायत चाहिँ नि सेवा यायेमाः। थ्व कन्सेप्टं चाहिँ नि अले जि चाहिँ नि अले जि रोटरी क्लब अफ थमेल वय्‌कःपिंसं सल्लाह जुल। अले छगू चाहिँ नि एनसेट, Nepal Society of Earthquake Technology धकाः अपिंनिसें नं सम्पर्क याये वल। अले वय्‌कःपिनिगु ग्वाहालि कयाः अले झीथाय् चाहिँ नि व अवेरनेस, अर्थक्वेकया अवेरनेस प्रोग्रामय् व अले चाहिँ नि फर्स्ट एडया तालिम, अय्‌योलि चाहिँ नि झी ल्याय्म्ह पुचःपिन्त चाहिँ नि इन्भल्भ यानाः चाहिँ नि थ्व न्ह्यःने जिमिसं बढे यानागु। अले छु कन्सेप्ट वल धाःसा, व टाइमय् त 35 वडा, 35 वडा चाहिँ नि थ्व व्यवस्था जुइमाः। अय् धकाः जिमिसं चाहिँ नि 17 वडा प्रकोप व्यवस्थापन समिति। मतलब, जिमिसं थ्व चिज चाहिँ नि 30 वडा नं यंका, 29य् नं यंका, 16य् नं यंका। अले 29 व 30य् नं अन अथे जुल। 30 वडा प्रकोप व्यवस्थापन समिति या 29 वडा प्रकोप व्यवस्थापन समिति धकाः। त वडाभरि, जब काठमाडौँ महानगरपालिका भरि हे थथे जुइमाः, दक्वथासं थथे जुइमाः। त्यो कन्सेप्टय् वना। अबलय् जनप्रतिनिधि नं मरु अवस्थाय् चाहिँ नि, अले जिमिसं चाहिँ नि 17 वडाया जिम्मा जिमिसं कया हस्पिटलं। हस्पिटलया चाहिँ नि व ब्याकिङ का, व समर्थन कया। जिमिसं तालिम बिया, जिमिसं तालिम ब्यू सिव, विभिन्न सार्कया चाहिँ नि दक्वं देशपिं मनूत वया। थ्व छाय् धाःसा समुदाय स्तरय् चाहिँ नि थ्व प्रकोप व्यवस्थापन या विपद व्यवस्थापनया व पूर्व तयारीया ज्या खः। व मेथाय् गनं जूगु मदु खनिसा। 17 वटा फर्स्ट टाइम। अले जिमिथाय् चाहिँ नि थ्व सार्कपिं दक्व थासं वल। इरानं नं वल। इरानपिं मनू नं छु यानाच्वं धकाः स्वः वल। स्वः वल। अले लिपा चाहिँ नि थन UNDP नं चाहिँ नि जिगु विषय सीकाल। सीकाः अमिसं नं जिमित सम्पर्क तल। अले छगू जिम्मा नं बिल का। न्यागू वडायात चाहिँ नि छिमिसं चाहिँ नि हरेक वडाय् 100-100 जवानत छिमिसं तालिम ब्यु धकाः वल। व नं जिम्मा जिमिसं कया। रेड क्रसलिसे आबद्ध जूपिं छम्ह निम्ह पासापिंके, वय्कःपिंके ग्वाहालि कयाः जिमिसं चाहिँ तालिम बिया। जिमिसं न्यागू मखु कि खुगू वडायात बिया। 500 मखुसा 625 जवानत तालिम बिया। अले पहिला दक्वस्यां चाहिँ नि, आ, थ्व विजय दाइ न्ह्याबलें थ्व खालि भ्वखाय् वःगु ब्वय्की, खालि भ्वखाय् जक खन, माः भ्वखाय् ब्वय् गबलें गबलें भ्वखाय् वःसा दु हे दु नि। थ्व कन्सेप्ट हे। आः जिं उथलपुथल जूगु हिसाबं चाहिँ भ्वखाय् वःसा गन दु हे दु जुइ। पूर्व तयारी ला यायेमाः नि। थ्व कन्सेप्ट हे चाहिँ नि जिपिं लगे जुया। अले जिमिसं चाहिँ नि जस्तै मरु क्लब, मरु सिटी क्लब वय्कःपिं जुल। आः जिं छाय् थ्व नां कयागु धाःसा, व काष्ठमण्डप चाहिँ नि गु दुन नि, दुबलय् चाहिँ नि जिं न्यनागु, पहिला पुलिस आर्मीत दक्वं वल हं थें। आः मनूत लाःगु दु। चाहिँ नि ब्लड डोनेसन कार्यक्रमय् सहभागी जूपिं अन लाःगु दु। वल हं, तर छुं हे ज्वना मवः। अले झी मरु सिटी क्लब, जिमिसं सामानत बियागु दु। मला, जिमिसं छगू वडाय् बियागु दु। गुगुं वडाय् ला जिमिसं छु यायेत माःगु तक नं धाल। मला। तर वय्कःपिन्सं लिपा व सामान हयाः, उकी स्ट्रेचरत दु, पिक, साबेल दक्वं दु, बुटबाट दक्वं दु। मला। अले फर्स्ट एड नं दु। अले लिपा वयाः चाहिँ नि, अले वया सामान चाहिँ चुलाइ यानाः, सायद लिपा छु छु वल जुइ, मला, मेसिन मेसिन नं वल जुइ। तर व सामानं चाहिँ ज्या बिल। वया जिमिसं बियागु चिजय्, व स्ट्रेचरय् नं तयाः यंकाः गन गन यंकेमाः यंकल। अले व चिजय् छु धाःसा छगू अनुभव रूपय् चाहिँ नि, ए, थ्व ला चाहिँ नि गु खः तालिम बियागु ला चाहिँ नि आखिर ज्या ला वः खनिसा। जस्तै थन 17 वडाय् नं, आः 17 वडाय् चाहिँ स्वयंसेवक चाहिँ नि पासापिं चाहिँ नि थन कालीधाराय् वन, अन छेँ दुना वः। व टाइमय् छम्ह चाइनिज नं वः खनिसा, होला, टुरिस्ट खः, तर उकी जानकारी दुम्ह पति। जिमिके दुगु खः चाहिँ नि सामान दु का। थ्व चाहिँ नि पूर्व तयारी चाहिँ नि भण्डार धकाः उकी पिक, साबेल, स्वाने, हरेक चिज दय्का। झी गाडी ल्ह्वनीगु जग, होला, दक्वं दु का। व चाहिँ नि जिमित छु यानाब्यू धाःसा ब्रिटिस सेनाया चाहिँ नि सिभिल अफेयर्स डिपार्टमेन्टं काठमाडौँ उपत्यकाया लागि च्यागः ततःगु कन्टेनरत ब्यूगु का। येँ, यल, ख्वपय्, थिमि, किपू, अले काठमाडौँ महानगरपालिका, अथे यानाः चाहिँ मतलब विभिन्न चाहिँ नगरपालिकात ब्यू, अले छगू जिमित नं ब्यू। व आःतक दु। व दुलिं जिमिसं तालिम बियातयागु दु। आमत चाहिँ परे जुल कि अन खोले याना यंकेगु। उकी ताःचा अन झी सुरक्षा गार्डपिं दु, चिकित्सालय गार्डपिं दु। अले अमिसं चाहिँ अपिं जुइसातं हे अमिसं व सामान यंकाः उद्धार यात। चौमुति यात। थन कालीधारा यात। कालीधाराय् चाहिँ नि निगू लास निकन, चौमुति निम्हय्सित बचय् यात, ज्यान बचय् यात। अले लिपा चाहिँ नि थ्व क्षेत्रय् चाहिँ नि ज्या सिधयेवं अपिं चाहिँ नि स्वक्वय् नं वन। उमिगु फोटो दक्वं दु। आः थ्व चाहिँ नि अबलय् चाहिँ नि व मनूतय्सं चाहिँ नि छाय् माः धाःपिन्त नं छगू मिखां कंकल, मखु ला। अले छगू ला चाहिँ नि व भवनय्, जिमिगु गु खः पुलांगु भवन खः, जिमिसं चाहिँ नि व भवनत झी गणेशमानजीया चाहिँ नि योगदान दु सन्दर्भय् जिमिसं वीर गणेशमान सिंह भवन धाः तयातयागु। जिमिसं व तालिम सन्दर्भय् व चाहिँ नि व छेँय् दुने। स्योर। क्वय् चाहिँ नि चाया चाहिँ नि व झी दय्कूबलय् चाहिँ अंगः तग्वः, त बज्र मखु, चा जोडाइ यानातःगु। च्वय् जूगु बज्र, हानं च्वय् थाहां वःनिसें सिमेन्टि। वय्त ला थामय् यात, तर भ्वखा वयेबलय् ला व दुनि। अले व दुनिबलय् जिमिसं गु खः चाहिँ नि 17 वटा डिजास्टर या 17 वटा विपद व्यवस्थापन समिति धकाः गु गठन यानागु व जिमिथाय् दु, कन्टेनर दु। व ला ज्या वइ मखुत। आः छु याःसा जुइ धाःबलय् थ्व प्रबलीकरण। पुलांगु बिल्डिङत नं चाहिँ नि भ्वखा भ्वखा ब्वःसा मदुगु चाहिँ नि गु टेक्नोलोजी खः, उकिया चाहिँ नि अपनय् यानाः याःसा चाहिँ नि पुलांगु छेँत नं चाहिँ नि बचय् याये ज्यू। व छेँ पीमाः धयागु मरु। कन्सेप्ट व थुइ व, जिमिसं चाहिँ नि मनोहर राजभण्डारी, वय्कः वरिष्ठ स्ट्रक्चरल इन्जिनियर खः। वय्कःलिसे सम्पर्क तया। अले वय्कलं चाहिँ नि स्वयंसेवी रूपं चाहिँ नि दक्वं चाहिँ नि डिजाइन याना, वय्कःया डिजाइन मुताबिक जिमिसं चाहिँ नि अब झी भवन विभागय् सम्पर्क तया। भवन विभागय् चाहिँ नि थ्व प्रबलीकरण यायेत जम्मा 15 लाख रुपियाँ बजेट दु। छगू 7 लाख थनयात, 7 लाख चानचुन मेथाय् गन पिने काठमाडौं उपत्यकां पिनेत यानातःगु। जिमिसं कर, कर, कर यानाः चाहिँ नि व ध्यबा कयाः लिपा मेगु नं थप जुल। धाःबलय् करिब आः ला कति 37 लाख ति दु, अले जनसहभागिता नं जुटे यानाः व भवन जिमिसं प्रबलीकरण याना। यानाबलय् विजय माली वेंजुं नं तक नं धाल। हला? तर व यानागुलिं व बिल्डिङ नं भ्वखा ब्वःसां छुं मजुल। छुं गनं चर्के जिर्के छुं हे मजू। जिमि न्हू बिल्डिङ ला छुं हे मजू। तर पुलांगु चाहिँ नि गु भवन नं, व नं चाहिँ नि छुं हे मजू। थ्व निता गु खः, छगू ला चाहिँ नि थःगु अस्पताल जिमिसं चाहिँ नि व भवनत अथे याना। छगू ला मेगु तालिम बिया। मेगु छगू छु याना धाःसा 24 घण्टा इमर्जेन्सी सेवा। तर जि चाहिँ गयो छगू शैक्षिक ब्याकग्राउन्ड हो धाःसा, थःत मनय् वःगु खँ प्रस्तुत रूपमा धायेगु। अले चाकरी सुइ मयाः। राजनीतिक क्षेत्रय् चाहिँ झीथाय् चाहिँ व संस्कार मरुनि। होला। त चाकरी यायेमाः। नेतापिन्थाय् चाहिँ नि छेँय् वनाः बराबर ख्वाः क्यंसा थ्व मनू जिमि मनू धयागु सोच दु। आपाः थासय् जिगु विचारं न्ह्यागु पार्टी नं थथे थें च्वं। होला। जि व मरु। जि व मरु, छगू ला जि थःगु लगे जूगु नं धायेगु बानी। लगे जूबलय् मनूतय्त आपाः ठेस नं परे जू। अले ठेस परे जूगु कारणं सायद थ्व मनू नं आः गबलय् छु धाइ, ठेकाना मरु। धया मतलब अमिगु सपोर्ट हे। मिखा तिसिनाः चाहिँ नि अमिसं छु छु धाल व हे ठीक धायेगु जिगु बानी मरु। मनूतय्सं खोजे याइ, अय् खनिसा। सायद उकिं नं जुइ फु। या जिं नं चाहिँ नि व थ्वथे माः, जिं थ्वथे याये फु धकाः चाहिँ नि व ल्यूल्यू जुयाः मज्यू नं खः। सायद नं व नं जुइ फु। अले जिं आः छगू वडा अध्यक्ष जुयाबलय् जिं हिसाब किताब, पाइ पाइ हिसाब किताब प्रस्तुत रूपं छु त्वालय् छु ज्या याना, नगरपालिकां गुलि ध्यबा वः, जनसहभागिता सुनां सुनां गुलि गुलि तः। व दक्वं जिं हरेक साल छगू पिकनिक आयोजना याना, अबलय् अले पार्टी प्यालेस धयागु नं मरु। होला, गबलें बालाजी वन, गबलें स्वयम्भू वन। अबलय् चाहिँ नि सार्वजनिक स्थान, मतलब थाय् धयागु अय् जक खः नि, थौंकन्हय् पार्टी प्यालेस ला मरु। अले अन वना, अले मछि हिसाब किताब ब्यू, विवरण ब्यू, आः सुं चिफ गेस्ट नं वइ। अले एसएलसीपिन्त चाहिँ नि गु खः, अमित चाहिँ नि सम्मान यायेगु कार्यक्रम नं अनलाइन हे सुरु यानागु। झीथाय् वडा नं सुरु याना, मेथाय् याःगु मस्यू, तर झीथाय् 17 वडा जिं सुरु याना। अथे याना। जि थःगु ज्याय् जक खुब लगे जुयाच्वना। जि उखे गन, जि छगू ज्याय् लगे जुल कि उकी तुं जि दक्वं चाहिँ नि मतलब चान्हय् नं वया खँ बिचाः जुयाच्वनी। जिं छगू योजना दय्‌का वने, योजना सफल याये। अले मतलब ज्या यायेगुलिइ चाहिँ नि द चाहिँ नि एकदमै छुं यायेमाः धयागु भावना खः। व थः फुचाःगु यायेगु याना। जिं चाहिँ नि रिटर्न गबलें खोजे मयाना। आः व गय् जू धाःसा अब निर्वाचनय् चाहिँ नि हरेक चाहिँ नि तिकदम दइगु। मनूतय्‌त छु विषय चित्त बुझे मज्यू, थःपिन्सं स्यंच्वनी मखु। मनूतय्‌सं जि वडाध्यक्ष जूबलय् म्वाःमदुगु सिफारिस नं काः वइगु। छगू केस दु, मचायागु केस का। सम्पत्ति उइ नामय् का। ककपिन्सं चाहिँ नि उ मचा खः, जिमिसं उइत संरक्षण याये, जिगु नामय् चाहिँ नि सिफारिस याये, जिगु नामय् लालपुर्जा दय्‌के माल धकाः धाल। जिं मबिया। दबाब वल, जिं मबिया। धाय्‌का हल, जिं सुं खँ मन्यना। अले अय्‌पिन्सं दल भोट बी मखु नि। आः भोटया लागि न्ह्यागु नं यायेगु, न्ह्यागु याःसां ज्यू। मनूतय्‌सं धाइ नि, "Everything is fair in love and war." जि उ सिद्धान्तय् जि मखु। जि छु धाःसा द गाइड एमपति धयागु थ्व जिगु अन्तरात्मा। जिगु अन्तरात्माया थ्व याये मते धकाः गु खः थःपिन्सं जिं मयाना। आः उकिं सायद अय्‌पिं चित्त चाहिँ नि मजूपिं या अमिगु चित्त दुखे जिं यात, अमित चाहिँ नि होला। आः अय्‌पिन्सं चाहिँ नि ग्वाहालि मजुल। हाकनं आः थुगु खः प्रदेशया सन्दर्भय् जिगु स्वास्थ्य नं अबलय् एकदमै खस्के जूगु टाइमय् खः। जि चाहिँ नि 31, 31 भोटं बू खः। जिगु हिसाबं जि स्यान आपाः नं भोटं तियामाःगु खः। तर छु धाःसा छगू ला, झी नेवाःतय् भित्रय् नं छगू जातीय खँ नं दु। उकिं नं, आः जिपिं, आः मालीत जुल, गथुत जुल, जिपिं संख्या कम जुल, मेमेगु संख्या अप्वः दुपिं दु। हँ? अले मेगु चाहिँ नि, जिगु धयागु नि, जि आफै हे असिं जू नि, जिं च्याखा झिखा छेँय् वने फु खःसा, व चाहिँ नि, व गु खः मगाःगु भोट जिं मज्जां हये फु। अले मेगु चाहिँ नि व जिं न्यनागु ला व टाइमय् छगू समूह दु, व जग्गा दलालत समूह। अमिगु प्रिन्सिपल र जिगु प्रिन्सिपल मिले मजू जुइ, थुइत भोट ब्यूसा फाइदा दइ मखु धकाः जुइ। अय्‌यो कारणं जि भचा लिपा लात। अले तर जिं चाहिँ नि छगू कार्यक्रमय् द ग्वाहालि याःपिन्त नं जिं धन्यवाद बिया। द ग्वाहालि मयाःपिन्त नं धन्यवाद बिया। सायद जि चुनावं त्याना वःगु अवस्था जूसा जिं थःगु गु खः चाहिँ छगू मृगौलाया चाहिँ गु समस्या दु खः। व समस्या जिं थःगु उपचार यायेगु समय दइ मखु। सायद आः छगू जिम्मेवारी थःगु चाहिँ नि कपालय् वयेवं तुं जिं चाहिँ नि उइत चाहिँ नि पूरा यायेमाः धयागु जिगु गु सिद्धान्त खः, उकिं द चाहिँ तःधंगु हे नोक्सान याइगु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि, जिं ला छु बिचाः याना धाःसा भगवानं छु याइ, व ठीक हे। जिं थःगु अन्तरात्मा खंगु हिसाबं, जिं खंगु हिसाबं, जिं थःगु समाज, थ्व देशत छुं यायेमाः धयागु हिसाबं, जिं फुचाःगु द मुंका वःगु हिसाबं जिं यानागु दु। उकिं जि सन्तुष्ट। अझ याये फइगु खः। जिगु चिकित्सालयत नं अझ याये फइगु खः। तर हरेक चिज चाहिँ नि, थःपिन्सं जक याये धयाः नं जुइ मखु। हरेक चाहिँ नि खँ दइच्वनी। तर थुलि खुसी कि जि व चिकित्सालयय् चाहिँ नि पुलांगु पुस्तां न्हू पुस्तायात वःबलय् ब्याङ्क ब्यालेन्स चाहिँ नि 59,617 रुपियाँ 33 पैसा ला गुलि खः। उलि दु थासय् थौं चाहिँ नि उलिमछि चाहिँ भवन दत, उलिमछि चाहिँ नि उकियु चाहिँ नि उपकरण त दु, एकदम करोडौं उपकरण दु, करोडौं चाहिँ नि व भवन दत, ब्याङ्क ब्यालेन्स नं चाहिँ करोडौं दु। वं चाहिँ नि आः वयाः चाहिँ नि सुं नं मनू जि छत्रपाटी निःशुल्क चिकित्सालय अन जिं चाहिँ नि वयाः ज्या याना, जिं थःगु चाहिँ नि भविष्य दय्के। मतलब थःगु लिमिट दु हस्पिटलय्। दुसा आः सम्भव दु। न्हापा जिमित चाहिँ नि तलब बीत धौ दु। आः जिमित चाहिँ नि गबलें नं छन्हु लिपा मलाः। जिमिगु गु खः टाइमय् बीगु खः, टाइमय् बिचनं दु। अन कर्मचारीतय्त सुविधा त दु। अन जिगु सञ्चय कोषया व्यवस्था दु। मला छगू संस्था सुनां चाहिँ नि कर्पिंके फ्वनाः सञ्चालन यानाच्वंगु संस्थां थः कर्मचारी चाहिँ नि भविष्य नं सुरक्षित याये फइगु अवस्था दु। सामान्य जक छगू प्राथमिक उपचार जक बियाच्वंगु थासय्त थौं हस्पिटल रूपय् यानाः अन चाहिँ नि झी चाहिँ नि अपरेसन त जू, होला। स्टाफत व डाक्टरत यानाः झन झन चाहिँ नि 155 जवानत। अन स्टाफ उलि दु। जिमित चाहिँ नि तलब बीत समस्या मरु। हँ? दसैँ मुने छु धाःसा, जिमित चाहिँ नि आः झी थ्व गु खः चाहिँ नि 70 वर्ष नाघे जूपिं गु खः चाहिँ नि झी वडाय् चाहिँ नि ज्येष्ठ नागरिक धकाः धाइ नि, ज्येष्ठ नागरिक, एकल महिला, याकः मिस्त, अले चाहिँ नि झी अपाङ्ग, अमित जिमिसं चाहिँ नि व निःशुल्क स्वास्थ्य सेवा बी फु। अमित चाहिँ ततःधंगु चाहिँ नि जस्तै क्यान्सर जुल, या हार्ट अट्याक जुल, जूसा छम्हेसित चाहिँ नि झिरो तक ग्वाहालि बीगु क्षमता दय्कूगु दु। जिमिसं चाहिँ जिमिगु आर्थिक नियमय् तुं पास यानातयागु दु। सुं चाहिँ नि 17 वडाय् सुयां छेँ मि नःसा तुरन्त उइत चाहिँ नि राहत रूपं। छेँ छेँ मि नइबलय् ला चाहिँ नि भाडाकुडा तक दइ मखु नि। तुरन्त राहत बीगु हिसाबं चाहिँ नि उलि झिरो तक बीगु। व छगू जिमिसं नियम दय्कूगु दु। अले थथे चाहिँ नि हाकनं भुखाय् वइ। मला, आः भुखाय् वइबलय् न्हापासिबें तःधंगु भुखाय् वइ जुइबलय् अय् अवस्थाय् नं जिमिसं छगू कोष खडा यानागु दु कि चाहिँ नि तुरन्त ग्वाहालि याये फय्केमा, मनूतय्त ग्वाहालि याये फय्केमा। अले सुयातं एक्सिडेन्ट परे जूसा अमित नं ग्वाहालि यायेगु जिमिसं व्यवस्था यानागु दु। चिकित्सालयय् नं चाहिँ नि जस्तै अब क्यान्सर थथे जुल कि ला चिकित्सालयय् नं चाहिँ उपचार त जुइ मखु। अय्‌पिन्त चाहिँ नि अन क्यनाः अन वनी चाहिँ नि मेथाय् चाहिँ नि यायेमाःसा अमिगु बिलया आधारय् झिरो तक जिमिसं चाहिँ नि ग्वाहालि यायेगु। थ्व छगू दय्कूगु दु। धायेबलय् थ्व सामुदायिक अस्पताल खः। व सामुदायिक अस्पतालत समुदायय् च्वंपिं दुजःपिन्त आपत वइबलय् थ्वं चाहिँ छुं याये फय्केमा धइगु व्यवस्था यानागु दु। जिं चाहिँ नि उकिया तुं चित्त बुझे यानागु दु। जिगु स्वास्थ्य ला जि वडा अध्यक्ष जूबलय् निसें जिगु सुगर नं बढे जूगु खः, जिगु चाहिँ नि प्रेसर नं बढे जूगु। जि न्हाचः नं धयानि, जि छु थःगु ज्याय् एकदमै डुबे जुइक सनीगु। अले आः झीथाय् चाहिँ नि झीगु समाजय् थथे समस्या दु कि मिखां ख्वबि मनूतय्गु चाहिँ दुःखया चाहिँ नि बाखंत न्यनीबलय्, न्हिं न्हिं वयाः चाहिँ नि धाः वइ। जिमि भौनं त नये मफु, जिमि काय्‌नं स्वये मसः। मला। जिमि भाःतं मेम्ह कलाः हयाबिल। थ्व खँ थुलि नयेत्वनेत चाहिँ धौधौ जू चाहिँ थासय् काय्‌नं, भौनं, बुरिम्ह अबु मांयात मस्वयेबलय् गुलि असिं जुइ। आखिरय् दक्वं जुइ, अथे बुराबुरी जुइ चाहिँ नि। अले मनूतय्‌सं व, ए, जि नं व जुइ धयागु बिचार मदयेनं वन। आः थुकथं थ्व आधुनिकीकरण जुल ला छु जू खः थ्व, मला। थथे चाहिँ नि झीगु चाहिँ नि समाजय् धयागु ला जोइन्ट फ्यामिली समाज नि। मला। व समाज, व ला ब्रेकअप जुजुं वन नि। व जूबलय् बुराबुरीपिन्त सुरक्षित यायेगु ला चाहिँ नि व्यवस्था मन्त। अले हाकनं व टाइमय् सरकारं चाहिँ नि थ्व व खः भत्ता ब्यु धकाः धाल नि। 100 रुपियाँ। 100 रुपियाँ भत्ता ब्यु। थौं सरकारं चाहिँ नि रेडियों व टिभीं नवात, कन्हय् खुन्हु ला वये धुंकल। बुराबुरीत छि ध्यबा काः वये धुंकल। जिं नं चाहिँ नि नकतिनि थ्व चाहिँ नि घोषणा जूगु खः, आः ध्यबा मवःनि वइ। अले ख्वाः खिउँक कयावनी। छकः लिछ्वयाः हाकनं निन्हु बाद हाकनं वल ला धकाः धाः वइ। ग्वःकः लिछ्वया। जम्मा 100 रुपियाँ जक। अले गुलि ला चाहिँ नि जिं आफै बिया। वःपिन्त आइन्दा चाहिँ नि जिं सचिव नं धयातया। आइन्दा सुं वःसा लिछ्वये मते वा। झापा 100 रुपियाँ ग्वन्हु टिके ज्यू खः। त उलि 100 रुपियाँ लागि वइच्वंगु दु मनूतय्‌त लिछ्वये मते। मला धकाः चाहिँ नि, मला का, थ्व ध्यबा कयाति ब्यु छ। गन व सछिदांके लागि चाहिँ व ल्यापटप नं च्वय्‌के मते। सुम्के ब्यु छ धकाः याना। अले थथे थथे असिं नं याना चाहिँ नि सायद नयेगु त्वनेगु नं ठेकाना मन्त, प्रेसर नं एकदम बढे जुया वल। अले सुगर नं जुल। आः व 25 वर्षया व गुगु खः चाहिँ नि ब्लड सुगर व ब्लड प्रेसर याना चाहिँ नि थःगु चाहिँ नि किडनी ब्याहा वन। जिमि तता नानीमैया, जिं वय्‌कःयात धयागु नं मदु। जिं न्हापांनिसें छु बिचाः वइच्वंगु धाःसा, थ्व ध्यबा कयाः, थ्व दलाली मार्फत ध्यबा कयाः, थ्व किडनी या, बरु जि सी, बरु जि व याये मखु। छाय्‌धाःसा व ध्यबा कयाः दलालतय्‌सं चाहिँ नि तःधंगु अन्याय यानाच्वंगु दु। मला थज्याःगुलिं दः मयः धकाः जिं सुम्क च्वनाच्वना। अले जिमि ततां, बाउ, जिं छन्त बी धकाः वय्‌कलं धयादिल। जिं नं अय्‌सां आसे धकाः च्वनाच्वना। चुनावय् हुमे जुया, चुनावय् ला झनै खतम। उलि अवस्था वल कि जि गन गबलय् धले जुइ धयागु। जि असिं, उ धले जुइ धकाः जि असिं। जि सीकं सीकं नं उकी जि वना। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व गुगु खः चाहिँ नि ज्या यायेबलय् छगू ज्यालिसे इम्पर्सनल, एकदम पर्सनल रिलेसन थें दय्‌कल कि नं भचा घाटय् जू जुइ का। आः जिगु आत्माय् अय् छु याये। जिं थः फुचाःगु याना। अझ थुसें ततःधंगु जिम्मेवारी वःगु खःसा जिं अवश्य यायेगु खः। ज्या यायेबलय् धयागु, थःगु अन्तरात्मायात चाहिँ नि निसें, अन्तरात्मानिसें सन्तुष्ट जुइगु रूपं ज्या याये फुसा जक थःत सन्तुष्टि दइ, होला। अले लिपा जिं खना, आः गुगु खः जि ला चाहिँ नि भाषा सम्बन्धी थथे जिं आपाः जिं गुगु खः अनुभव याना। सुरु सुरुइ ला चाहिँ नि, हे, थ्व माःगु खः ला थ्व? नेपाली भाषा जे ज्यू नि धयागु नं बिचाः वःगु खः। तर लिपा हरेक स्वयेबलय् ला चाहिँ नि, थ्व ला चाहिँ नि एकदमै झीगु पहिचानया सम्बन्धी ला एकदमै अप्वः, मतलब नेवाःतय्‌त ला चाहिँ न्ह्याथाय् नं प्यले खनी सा। अले अनुभव, ओहो, थ्व ला जे मज्यू। थ्व थ्व पहिचान लडाइँया लागि चाहिँ नि छुं ग्वाहालि यायेमाः। जिं छुं याये मफुसां छाय्‌धाःसा जि द छगू छु धाःसा, छेँय् झी मांभाय् खँ ल्हायेगु ला दु हे दु। सेन्ट जेभियर्सय् ब्वना नेपाली क्लास 45 मिनेट, अनलाइन जक नेपाली याये फु, तर जि नेपाली बांलाक सर ब्वने नं मसः। मला, कि अंग्रेजी स्यू, कि मांभाय् स्यू। विश्वभूमि स्वयाः बिस्तारै बिस्तारै पहिला ब्वने नं थाकु। लिपा बिस्तारै ब्वने बानी वंसा आः द चाहिँ नि न्हिं न्हिं नेपाल भाषाया चाहिँ नि मब्वंक द चाहिँ नि द जे मलासा पहिचानया चाहिँ नि गुलि महत्व धयागु चाहिँ नि, हिसाबं नं, राजनीतिइ नं सनेमाः धयागु छगू अबलय् नं जूगु खः। छाय्‌धाःसा नेवाःत गनं न्ह्याथाय् वंसां खँय्‌त, बर्गुत, झी नेवाःतय्‌गु चाहिँ नि उपस्थिति कम। अले अझ चाहिँ नि थ्व निर्णायक भूमिका म्हितेगु थासय् नेवाःतय्‌गु चाहिँ नि प्रस्तुति हे कम, उपस्थिति हे कम। जूगुलिं नं जि खास थुके लगे जूगु खः। आः फुचाःगु यानागु दु। आः भगवानं साथ ब्यूसा, जिगु शरीर बल्लाःसा जिं अझ याये। आः मखुसा आः काय् ब्याहा जुल। आः छय्‌पिं चाहिँ नि मुलय् तयाः चाहिँ नि